तो पन्नालाल। ओए। पिछली बार आपे अपणे भाई सैण ऊं वादो करियो। हाँ। बाली और सुग्रीव री बात रो बीजो भाग लेन आपे तुरंत आऊं। तो पहलो भाग भाई सैणों हैंग सुणियो वेला। हवे, जरूर। और कोई भाई सैणे पहले भाग ने नी सुणियो वे, तो ऊपर आई बटन रे मो लिंक दियोड़ी है। अरे। और वीडियो रे लास्ट रे मो स्क्रीन रे माथे वीडियो रो फोटो दियोड़ो है। हवे। उण फोटो रे माथे क्लिक करो तो पहलो भाग आपने मिल जाई। तो पहलो भाग आपे पूरो कीनो जठे बाली उण गुफा रे मां बारे निकलियो। हवे। और बारे निकलियो जणो बा आडी हलाई। अरे। उण हला ने हिरकान पसे बारे निकलियो। हवे। वो पहलो भाग में उठे पूरो वे, अब बीजो भाग उठो ही शुरू करो। अरे। तो जिण टाइम बाली उण गेट रे माथे आयो। अरे। और मन में विचार देखियो रे भाई, सुग्रीव अपणे हाथे धोखो कर दियो। अरे। इतनी मोटो भाटो। हवे। ओ जको गुफा रे मुंडे रे आडो दे दियो। अरे। सुग्रीव ने तो आपे कह्यो, जड़ तक मैं रागस ने मारन बारे नी आऊं। हवे। जड़ तक थने अठे पहरो राखणो है और रुखाळी राखणी है। हवे। और सुग्रीव तो अठे है ही नी। सुग्रीव कांई है, उठे जको टाइम घणो होयो। हवे। टाइम घणो होयो, सुग्रीव निराश हो गयो। अरे। मन रे मो यूं विचार देखियो। हवे। के भाई बाली है जको खत्म हो गयो। अरे। और बाली ने कोई राक्षस खत्म कर दियो। हवे। बाली जीवतो है कोनी, जीवतो होतो तो इतनी टाइम तो लागती कोनी। हवे। कई महीना रे माथे महीना बीत गया। तो अड़नू है जको, अड़ने तो सुग्रीव निराश होयो। हवे। अड़नू एक टाइम कोई गुफा रे मो आवाज आई, खून आयो बारे। हवे। खून आयो, सुग्रीव रे मन रे मो भय पैदा होयो। हवे। के ओ राक्षस भाई ने, बाली ने, और बाली ने खत्म कर दियो, हमें निकली बारे। हवे। बारे निकली जणो जोरदार उत्पात मसाई। और उत्पात मसाया जणो अपने तो अठे ओ राक्षस रहवण दे को नी। नी। तो आपे इयो करो, आडी है जको हिला दीदो। अरे। इयो कर सुग्रीव बा हिला आडी दी। हवे। सुग्रीव हिला आडी देन आपरे दरबार रे मो आयो किष्किंधा नगरी में। आपरा सभी मंत्री हा। अरे। उण मंत्रियों ने सबों ने बात हुणाई। हवे। के बाली ने तो उठे मांयने खत्म कर दियो। और खून री मैं धारा बारे आवती देखी। अरे। उण गुफा रे आडो मैं मोटो भाटो दे दियो। हवे। भाई कोई राक्षस मांऊं बारे नी आवे। इण वास्ते मैं आडो भाटो दे दियो। हमें है जको बाली तो खत्म वे गयो, हमें करो तो करो कांई। अरे। बाली राजा हो नी। हवे। जड़ तक सुग्रीव ने युवराज बणावड़ो। बाली रे एक बेटो हो जिणरो नाम हो अंगद। हवे। तो हैंग मंत्री भेळा होन भाई सुग्रीव ने कहे, सुग्रीव। हवे। आप तो युवराज तो होईज। आप यूं करो, राजा बण जाओ। हवे। आपने राजा बणा दो। अगर आप राजा नी बणो, तो अपणी आ जकी बांदरों री सेना है, हवे। आ हैंग बिखर जाई। और आ बांदरों री सेना बिखरी, तो अपणे जको कन्ने माथे आपे राज्य करो, राज करो। हवे। एन अपणे जको, एन अपणी आ बांदरों री फौज है जकी रहणी जरूरी है। हवे। अगर फौज नी री, तो कोई आड़े पाड़े वालो कोई राजा अपणे जको राज्य माथे हमलो करी, हमलो कर अपणो राज है जको हैंग ले लेई। हवे। तो अपणो राज राखण वास्ते अपणे नगरी रे मो एक राजा रो होणो बहुत जरूरी है। तो सुग्रीव री कोई इच्छा नी ही राजा बणने री। हवे। लेकिन मंत्रीगण हैंग भेळा होया। हवे। भेळा हो सुग्रीव ने राजा बणा दियो। अरे। हमें जको सुग्रीव ने राजा बणायो, सुग्रीव राज मुकुट पैर लियो। हमें अंगद ही उण नगरी रे मो सब मंत्रियों ने विश्वास हो गयो, भाई बाली तो खत्म हो गयो। हवे। सुग्रीव अपणो राजा है। अरे। और सेणो राजा है, इण राजा रे हाथे आपे मिलजुलन रहो। हवे। तो अपने इण नगरी रे मो कोई बात रो फोड़ो पड़े को नी। नी। अड़ने पन्नालाल बाली उण हिला ने ठोक्यो धको। हवे। धको दो, घणो क्रोध आयो बाली ने। बाली ने इतनी री आई मन रे मो, विचार कियो रे अपने जको मारे छोटे भाई। हवे। अने मारे हाथे इतो मोटो धोखो कर दियो। मैं जको सुग्रीव ने कह्यो तू पहरो देजे, सुग्रीव जको तू पहरो दियो ही कोनी। और अवसर पान मौको देखन अण गुफा रे आड़ी तो हल्ला दी परी। हवे। हिला देन गयो परो, देखो तो खरी। हमें बा री तो घणी आवड़ी ही सुग्रीव बाली ने। हवे। बाली ने री आवड़ी, बाली सीधो किष्किंधा नगरी रे मोय वड़ियो। हवे। नगरी रे हामे कोई मो वड़ता टाइम में कोई वांदरो आयो। अरे। विचार देखियो रे, सुग्रीव तो कहता बाली खत्म हो गयो। हवे। बाली तो जीवतो बैठो। अरे। ए बाली आयो कठो? हवे। तो बोलो बोलो दौड़ ने जको राजा सुग्रीव ने हमासार दिया के बाली आवे। हवे। सुग्रीव कहे रे कूड़ी बातों है। बाली तो उण गुफा रे मायने खत्म हो गयो। अरे। एकदम है जको बाली उण सभा रे में बड़ियो है। अरे। पूरा पूरा है जको मंत्रियों रे राजा रे कान खून हाथों में आया। हवे। पगों रे नीसू जमी हिरक गई। हवे। रापों गुद्दियों है जको स्यासा रंगों लार गई। मन में विचार देखियो रे बाली तो जीवतो ही कोनी। अरे। अने बाली आयो कठू? हवे। इयो हैंग बैठा होया बाली सीधो है जको दरबार रे में जान खड़ो होयो। अरे। जान आपरी गदा पटकी है। हवे। गदा पटकी, सुग्रीव है जको आपरो वो तखत छोड़, आपरी कुर्सी छोड़, पगोती पगोती नीसो उतरियो। अरे। आन आपरे भाई रे धके, बाली रे धके हाथ जोड़िया। हवे। के रे भाई बाली, मैं तो मन में एड़ो विचार ही नी कीनो कि भाई मैं जको राजपाट पाऊं। अरे। और राजपाट मैं मारी इच्छा हूं नी पायो। नी लियो। हवे। मने हैंग मंत्रियों भेळो होन और राज गद्दी माथे बणा दियो। हवे। राज मुकुट पहरा दियो। अरे। मारी तो एड़ी कोई इच्छा ही नी। हवे। हमें थे को जो मैं करने वास्ते यार। हवे। तो ये जको बाली एक शब्द भी मुंडे रे मूं नी बोलियो। हवे। कहो बाली भाई, मैं कोई गलती करी वे और तो मने अण बात रो दंड दो। हवे। लेकिन मैं जको एड़ी कोई गलती नी करी। अरे। और आप मन रे मोय तो क्रोध क्यों करो? हवे। जद है जको बाली उण सुग्रीव ने कह रो, सुग्रीव। हवे। तू मारो छोटो भाई है। अरे। जिण दिन गुफा रे मों मूं गयो। हवे। जणो हूँ थने कहूँ कहन गयो तो। हवे। थने मैं कह्यो कि जड़े तक हूँ राक्षस ने मार बारे नी आऊँ, जड़े तक थने अठे बारे गुफा रे मों पहरो लगावणो है। हवे। थू पहरो लगावणो तो छोड़ दियो थे। अरे। वो तो कौंटा पहरो तो छोड़ियो जको छोड़ियो। हवे। थे गुफा रे आडी मोटी हल्ला दी परी। हवे। और थने इयो ठा हो भाई, वो बाली बाहर नी निकल सके। एन वो हैंग मौको देखन अठे आन कह्यो भाई बाली खत्म वे गयो। अरे। एन थू राज तिलक ले लियो। हवे। थू है जको बहुत निर्लज है, धोखेबाज भाई है। थू मारो भाई नी है। हवे। भाई भाई रे हाथे एड़ा धोखा कर दे जणो तो पछे भाई कठे? अरे। और थे मारे हाथे बहुत ही बड़ो धोखो कियो है। हवे। एन अण काम किए री थने सजा मिली। जद बाली हैंग मंत्रियों ने कह्यो, भाई हैंग मारी बात हुणो। हवे। एन सुग्रीव गलती करी कि नी करी? सुग्रीव मौको देखन और राजगद्दी माथे बैठ गयो और हमें है जको मारे धके क्षमा मांगने आयो। हवे। कि मारी गलती वे तो है जको मने क्षमा कराओ। अरे। अन दोष ने क्षमा करने योग्य है वो? हवे। इन्हें तो खत्म करना चाहिए। अरे। और इन्हें तो हमें मैं जीवतो छोड़ूं को नी। हमें बाली है जको बा गदा लीनी है। हवे। और गदा लेने जको उग्रामी है। हवे। ठोकण ढूको उण टाइम सुग्रीव बाली रा पग झालिया। अरे। कह्यो मारा है जको माँ बाप थे हो। हवे। मारे तो माँ बाप है नी। ओपे भाई हो। अरे। थे मारा माँ बाप हो, मने जको छोड़ दो। बाली ने कहे सुग्रीव। हवे। उण टाइम रे मो बाली सुग्रीव रे जको लात मार दी। लात मारी जको चार गटा खादा। हवे। सुग्रीव। चार गटा खादा। सुग्रीव हाथ जोड़, थू मने मार मती, मने छोड़ दे। तो है जको बाली ने तो इतो क्रोध आवड़ो, अरे। इतनी री आवड़ी। रातो पीळो होड़ो। हवे। हमें बा गदा ले परी, एन उण सुग्रीव रे गदा हूँ गदा है जको ठोकणो हुरू कियो। हवे। बैठो होणो मौको ही नी दे। कह्यो रे बाली, थू मोटो भाई है। हवे। मारे बाप रे बरोबर है। मैं गलती करी नी है, ने मारे हूँ अगर कोई गलती होगी वे, थने लागे अरे। के सुग्रीव मारे प्रति गलती करी है। हवे। तो थारो बेटो हमजन मने छोड़ दे। हवे। अन मने मार मती। तो ही बाली के थने तो जीवतो ही नी रेवण दूं। अरे। तू धरती रे माथे रेवण ने लायक नी है। हवे। थने जीवतो देखन थारे हूँ जो कोई शिक्षा लेई। अरे। और शिक्षा लेई नो भले कोई भायां रे हाथे धोखा करी। हवे। थने जीवतो मूं नी छोड़ूं नी। इयो प्रकार मारण ढूको उण टाइम है जको सुग्रीव ज्यों त्यों करनी हाथों मों छोड़ा। हवे। एन छोड़ा उण राज दरबार हूँ भाग्यो। बाहर निकल गयो। हवे। बाहर निकले जणो लारे लारे है जको बाली दौड़्यो। हवे। बाली दौड़ उण सुग्रीव ने कहे, सुग्रीव ध्यान राखजे। अरे। तीन लोक रे मोय थने जको छोड़ूं नी। अरे। थने खत्म किए बगैर नी छोड़ूं। तीन लोक रे मो थू भले कठे जा परो, पण थने तो मैं आज जीवतो छोड़ूं को नी। नी। थने तो मैं खत्म किए ही रहूं। हवे। हमें धके तो सुग्रीव, लारे लारे बाली। हवे। हमें सुग्रीव दौड़तो दौड़तो जको कितो ही फरियो है। अरे। पण बाली रे डर हूँ। हवे। बाली रे भौ हूँ सुग्रीव ने कणी शरण नी दीनी। अरे। सुग्रीव ने इयो कणी नी कह्यो कि थू है जको मारे कने रह जा न मैं बाली ने अठे नी आवण दूं। हवे। और सुग्रीव ने देख ने पूछे रे थू कुण है, कि मैं सुग्रीव, दौड़े क्यों? तो के मारे भाई बाली मने मारे। अरे के बाली मारे तो वे थू अठू मारे कनू निकल। हवे दौड़। हाँ, उणने ठा हो बाली मने खत्म कर दे। अरे। थाको जणो है जको सुग्रीव रे मन में एक विचार आयो। अरे। बाली ने कहूँ एक श्राप हो। हवे। उण ऋषिमुख पर्वत रे 12-12 कोस री भौं में बाली उठे जा नी सके। अरे। पहला आप स्टार्टिंग में बात बताई। हवे। क्योंकि एक कोई ऋषि रो श्राप हो। अरे। बाली है जको उण ऋषि रे आश्रम रे माथे खून रा छांटा पड़िया। अण वास्ते ऋषि श्राप दे दियो। अरे। कि जिणने भी ताकत रो घमंड है। अरे। और जिणने ताकत रो अभिमान है। हवे। 12-12 कोस री भौं में वो अठे नेड़ो नी आ सके। हवे। 12 कोस री भौं में अगर उण पग दियो, तो उण शरीर रा टुकड़ा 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 हो जाई। हवे। तो है जको सुग्रीव उण ऋषिमुख पर्वत माथे सीधो ही गयो। हवे। हमें अठी में जको लारों सुग्रीव रा जका मंत्री हा। जामवंत जी। अरे। हनुमान जी महाराज। हवे। नल और नील। अरे। ए च्यार ही मंत्री। हवे। वो मुकुट जको दरबार रे मो पड़्यो हो। जियो। उण मुकुट ने खाक रे मो घाल लेन रवाना होया। हवे। सीधा ऋषिमुख पर्वत माथे गया। हमें उठे जान पांचों ही भेळा होया। हवे। चार तो बे मंत्री हा। और पांचवो हो सुग्रीव आप। हवे। हमें बे जको पांच ही होया उठे भेळा। अरे। हमें भेळा हो बोला बोला बैठा। हवे। आपस रे में बात करे तो बात नई तो बात कहीं नी। और हनुमान जी महाराज सुग्रीव ने पूछे, रे सुग्रीव, थारे जको कितीक लागी? हवे। उणे जको बाली घणा ही जोर जोर हूँ थाने जको गदा रा प्रहार किया। मने ठा है थारो शरीर जोजरो पड़ गयो। हवे। तो हमें तो देखो ए गोली मादली और दवाई दारू हो गया। हवे। पहला ऐसी चीजों नी ही। पहला कहूँ करता, झाड़का री औषधि लावता। अरे। और हाथों हाथ, हाथों हाथ उण औषधि ने तैयार करता। हवे। तैयार कर बा दवा पेट में पिलावण जोगी होती तो पेट में पिलावता। अरे। शरीर माथे लगावणी होती जब शरीर माथे लगावता। हवे। और लगा उणने स्वस्थ कर देता। एन बे कार्य सा करती। हवे। सुग्रीव रे शरीर माथे बा सब औषधि लगाई है। हवे। और सुग्रीव उठे रड़ी रेट होई गयो है। हवे। हमें अड़नू है जको घणा थोड़ा दन होया। अरे। हमें बे पांच ही उठे रे, भगवान राम री माला फेरे हनुमान जी महाराज। अरे। सुग्रीव उठे जको पर्वत माथे आगती पागती फिरे। हवे। जामवंत जी उठे बूढ़ा हा उठे ही रे। नल और नील है जको फल फ्रूट खावे। हवे। उठे जको कोई बात रो बने डर हो को नी। नी। तो दन जाता जेज नी करे, बातों में दन तो वेगा भी वेगा ही जावे। हवे। एक समय की बात है। अरे। एक समय की बात है, भगवान महाराज हवे। वनवास रे मों 14 साल रो देवटो हो। वनवास में फिरता फिरता है जको सबरी रे आश्रम माते गया। होवे। मतंग ऋषि रे आश्रम माते, उठे सबरी रेवती। होवे। सबरी भगवान री माला फेरती, भगवान री भगत थी। अरे। उठे सबरी ने दर्शन दे ने उठूं रवाने होया। होवे। रवाने होया जणो पंपापुर होते हुए रवाने होया। अरे। बेता बेता ऋषिमुख पर्वत रे ए जको गाले गाले बे। हवे। मन में विचार देखियो, अठे आपने कोई है जको एड्रेस बतावे। हवे। तो सीता रो आपने पतो लाग जावे। हवे। भगवान रामचंद्र जी। हवे। लक्ष्मण जी। हवे। दो ही उठे पर्वत रे जको किनारे किनारे बेता बेता जावे। अरे। उण जगह कहूँ है नल और नील। हवे। एक वृक्ष रे माथे बैठा बैठा फल खावे। हवे। फल खावतो खावतो है जको राम रे अन लक्ष्मण रे माथे नजर पड़ी नल और नील री। अरे। मन में विचार देखियो रे, ए दो आदमी। हवे। और अठे हुनियाड़ में काई करे? आया कटूं है। अरे। सीधा दौड़तो दौड़तो है जको उणे जको सुग्रीव ने जान हमासार दिया। अरे। सुग्रीव ने कह्यो, रे महाराज, म्हे जको कोई झाड़का रे माथे फल खावे हा। उण जगह हवे। दो है जको म्हे आदमी देख्या। अरे। और खवां रे माथे तो धनुष है। अरे। और खवां रे माथे धनुष है, न भंगवा पेरोड़ा है कपड़ा। हवे। दो आदमी है, मने दिखण में तो सूरवीर लागे। हवे। एन कपड़ा देखो जणो मने भगत लागे। कोई ऋषि मुनि वे जे लागे। पण हमज में नी आयो बे हकीकत है कुण। हवे। तो सुग्रीव ने उण बात रो होश होयो। अरे। होश इयो होयो कि बाली रियो बळे आपण माथे। और वो न मती होए है कोई बाली रा आदमी। हवे। बाली ऊपर है जको माथे आदमी भेज्या है। अरे। आपणो पतो लगावणे भेज्या है, पतो नहीं लगाई तो आपणे अठे खत्म कर जाता रे। अरे। पण वो न मती वो बोरो पतो लगाओ। अरे। हाँ, सुग्रीव खुद तो डरे। पतो लगावणे जावे कुण? अरे। जामवंत जी बूढ़ा हा। हवे। और जामवंत जी कह्यो, भाई, हनुमान जी ने भेजो। अरे। हनुमान जी अगर पतो लगान आवे, तो है जको अण बात रो आपणे ठा पड़ जावे। हवे। हनुमान जी महाराज का है बल बुद्धि निधान है। हनुमान जी में बल है तो बुद्धि भी है। अरे। तो हनुमान जी नो काम हूंप दो। अरे। सुग्रीव है जको हनुमान जी ने हेलो कियो। अरे। कह्यो, रे हनुमान, थने है जको एक काम करनो। हवे। हनुमान जी महाराज के, आदेश करो और मैं आपरो कई काम कर सकूं। तो हनुमान जी ने कह्यो, भाई, नल और नील फल खावण ने गियोड़ा। हवे। आपरी कबीरी करने गियोड़ा, उठे दो आदमी देख रहे हैं। अरे। वे आदमी कुण है? हवे। कीकर है? थे जाओ जको पतो लगान आओ। अरे। एन मने ठा है बाली रा कोई आदमी है। हवे। बे आपने खत्म करने वास्ते आया। जको मैं तो इयो करो अठे लुकोड़ा। हवे। सुग्रीव कहूँ है थोड़ो है जको आंगे रो भोळो हो, मन रे मो डरकण हो। हवे। महादेव रा भगत हा। अरे। पण है जको डरकण घणो। सुग्रीव कह्यो, मैं गुफा रे मों अठे बैठा हूँ। हवे। हनुमान जी कह्यो, थे लगान आओ पतो। हवे। तो हनुमान जी ने तो अण बात रो कोई डर हो कोनी। अरे। हनुमान जी गया है पतो लगावणे वास्ते। हवे। और हनुमान जी पतो लगावणे वास्ते गया है। विचार देखियो रे, है तो कोई तपस्वी। और धनुष देखो जणो सूरवीर लागे। अरे। पण सीधा अबे जान हेलो कियो तो है कोटा कोनी। हाँ। बाली रा आदमी हो सके तो अपने हाथे धोखो हो सके। अरे। तो हनुमान जी महाराज को एक स्कीम करी। ओए। स्कीम एड़ी करी। एक बूढ़े ब्राह्मण नो रूप धर्यो। अरे। हाथ रे मो टीपणो लियो रो। और खोड़ावता खोड़ावता पगे उलबणा। ओए। उठे जको रामचंद्र जी रे लक्ष्मण जी रे हामे जावे। अरे। हमें जको हनुमान जी महाराज हामे गया। हवे। हामे जा लक्ष्मण जी रामचंद्र जी है जको हनुमान जी ने प्रणाम किया। अरे। के बूढ़े ब्राह्मण नो वेश कियोड़ो हो। हवे। प्रणाम किया। हनुमान जी महाराज आशीर्वाद दियो ब्राह्मण रूप में, हाँ। हवे। के तथास्तु, तथास्तु, तथास्तु। यशस्वी भव। अरे। आशीर्वाद दिया। हनुमान जी कहे, और थे हो कुण? हवे। तो राम लक्ष्मण बे तो है जको आपरी पहचान छुपावे ही को। अरे। हाँ कोनी। सीधो बतायो। अयोध्या रा राजा दशरथ है। हवे। दशरथ रा पुत्र हो। अरे। राम और लक्ष्मण। हवे। लक्ष्मण जी के ए म्हारा मोटा भाई है, जका रामचंद्र जी है। अरे। और मैं औरो भाई लक्ष्मण। हवे। और मैं कई है, अठे फिरता फिरता आया हूँ। अरे। म्हारे अठे सुग्रीव कने जाणो। हवे। सुग्रीव रो कणी पतो ठा वे तो मने बताई दो। हवे। हनुमान जी महाराज मन में विचार कियो रे सुग्रीव रो पूछे। और ए है कुण? हवे। पण कहो भाई थोरे सुग्रीव हूँ काम कऊँ है? अरे। तो राम लक्ष्मण कहे सुग्रीव हूँ काम म्हारे कऊँ है, कऊँ सुग्रीव रे हाथे जको म्हारे दोस्ती करणी है। हवे। सुग्रीव हूँ मित्रता करणी है। तो के सुग्रीव मित्रता तो करा दे, बात कर ले। हवे। पण थे जको अठे आया कीकर, थोने पतो कण बतायो? अरे। तो के मैं ही है जको कोई ऋषि तपस्वियों ने पूछता पूछता आया हूँ। हवे। और मैं घणा दोरा अठे पहुंचा हूँ। हवे। हमें यूं करो, मने सुग्रीव थे मिलावो तो बात करो। तो हनुमान जी महाराज कहे, सुग्रीव ने मैं हमार मिला दूं। अरे। चुटकी बजावतो ही ए जको सुग्रीव कने आप हाल जाओ, सुग्रीव म्हारे कने आ जाई। हवे। लक्ष्मण जी कह रे, एड़ी बात तो मैं कदी हुणी कोनी। अरे। चुटकी बजावतो ही है जको सुग्रीव मिल जावे। हवे। तो चुटकी बजाओ। तो के इयां तो नी बजाओ, मने बजावणे रो कोई कारण है। हवे। थाने कने बाली तो नी मिल्या है? अरे। तो लक्ष्मण जी कहे, अरे मैं झूठ नी बोलो। हवे। और मैं रघुवंशी हूँ। अरे। मैं झूठ बोलणो म्हारे तो जको मन में ही नी है सा। एन मैं सच सच बात बताऊं, मैं सुग्रीव हाथे मित्रता करनी चाहूं। और ए रामचंद्र जी है, म्हारो नाम लक्ष्मण है। हवे। पण हनुमान जी ने पूछ्यो, थे कुण हो? अरे। जद ए जो हनुमान जी कहो, प्रभु, मैं है जको आपरो सेवक हनुमान। अरे। तो हनुमान जी भगवान राम रे पगे पड़िया है। हवे। और हनुमान जी महाराज रामचंद्र जी दोनों रे जको बाथ घाल मिलणो होयो। हवे। पहलो ही मिलणो बो अठे जको दोनों री उठे हुई। अरे। हमें हनुमान जी महाराज तो बल बुद्धि निधाना आपरो शरीर बधायो। हवे। और भगवान ने कहो, भगवान आप है जको म्हारे खंवार माथे बैठो। आपने मैं सीधा सुग्रीव कने लेन जाऊं। हवे। इयां तो पाळा जाओ तो अठे कोई मार्ग तो है नी। और बंदर वे तो कूदता कूदता जाता रहे। अरे। एन आप है जको टाइम लागी, अठे कोई रास्ता है नी। हवे। आप यूं करो म्हारे खंवा माथे बो। अरे। तो हनुमान जी महाराज भगवान राम ने और लक्ष्मण जी ने अरे। दोनों ने ही बणाया खंवारे माथे। हवे। और खंवारे माथे बणा सीधा ऋषिमुख पर्वत रे माथे जठे सुग्रीव, जामवंत जी, नल और नील बैठा, उण जगह ले जान ऊबा राख्या। हवे। और सुग्रीव ने कहे, सुग्रीव, हवे। ए भगवान राम है। अरे। और आपरे हाथे मित्रता करनी चावे। हवे। और जणो है जको अठे आया है, प्रभु श्री राम है। अरे। मैं तो और आराध्य हूँ और मैं जो माला फेरूँ, वा माला मैं और ही फेरूँ। तो उठे जको सुग्रीव, अरे। सुग्रीव भगवान राम रे पगे पड़िया है, जामवंत जी भी प्रणाम करिया है, नल और नील भी प्रणाम करिया है, सब आपस रे में गले मिलिया है। और उण जगह पछे भगवान राम ने सुग्रीव आपरी गुफा रे में ले जावे और पछे कहूँ तो आपरे मन री सुख दुख री बातों करे। हवे। और कहूँ उठे जको मित्रता करे। अरे। आ बात आपे अगले भाग रे में बतावांला, भाग नंबर 3 में। तो ओ भाग नंबर 2 अठे ज पूरो वे और भाग नंबर 3 आपे जल्दी लेन आवां। और अपने दोस्तों को निवेदन है, आपने आ वेत कड़ी कोई लागी, आप कमेंट कर बता दीजो। तो पाछा मिलांला अगले दिन एक नई वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।